बाल गणेश से ज्यादा देखा था नहीं, एकदम पगड़ी वाला भी बहुत बेहतरीन लगथे। तो ये सब बने के बाद शाइनिंग में बहुत अच्छा लगता है। चार कन्या, एक लंगुरवा। तो जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत है मोर नए ब्लॉग मा। अउ आज हवय शुक्रवार, ब्लॉग मोर कर पड़े हे त ओला डाल सकथो, ए नाम से वीडियो कब डलही मोला पता नहीं। अउ गुड मॉर्निंग सब झन ला। अउ आज मैं जात हूँ अभी नाश्ता ले बर, काहे कि मम्मी के थोड़ा तबीयत खराब लगत आज, त सब झन बर नाश्ता लेके लाहा, होटल ले लाए लगही, ए नाम से जात हूँ, गाड़ी निकालहा फिलहाल ऐसे। अउ आज शुक्रवार हे त मोर दोस्त के जो घर हवय ना, ओकर पड़ोसी हवय, ओमन नया नया आहे, त कोई जाने नहीं, त दोस्त हवय ना, ओमन बोले हे कि ओकर यहाँ संतोषी माता वाला जो पूजा रहिथे ना, व्रत रखथे, वो हवय, तो लास्ट दिन जो खाए बर बुलाथे ना बहुत झन ला, लड़का लड़का मन ला, त ओमा जाना है, जे दिन खट्टा नहीं खाना रहा है, एक भी टमाटर भी नहीं खाना रहा है। त बोलिस हे कि तहूँ आबे करके, दोस्त हरे, त जाय ल पड़ही ए नाम से ना, खट्टा बिल्कुल नहीं खाना है ए नाम से, मैं इसने कुछ भी खाहा बिना टमाटर वमाटर के। त चलथन सबसे पहले नाश्ता लाए बर, गाड़ी के ला निकालथन, ओकर बाद चलथन। ओकर बाद एती ल जाबो यार, यहीं पास होटल है एक ठन, त यहाँ पास से लेवत जाबो। एदे भाई बैठे हवय मस्त घूमत घामत, एती आगे रहेन, टाइम पास नहीं होतिस, किसे करबे। तो चलथन अब होटल, वहाँ लाथन। दोस्तों, ये मैं लेके आ गया हूँ समोसा, बड़ा अउ चटनी वटनी जो भी है। मम्मी अउ पापा बर बस तो लाना रहिस, काबर कि भाई वो साइड हवय, भाई देख रेख करथे ओती के, त वही तरफ नाश्ता वास्ता कर लेथे। मोला त खाना नहीं आज, कैसे करके पूरा सादा खाना है, बिना टमाटर वमाटर वाला एकदम। त मोर मुंह में लालच आवत है, एकदम पानी आवत है मुंह में देख के, तभो ल मैं खाए नहीं सकत हूँ, कैसे करबे। है कि मम्मी अउ पापा बस है दू झन, कभी कभार हम ही मन मिल के बना लेथन, भाई नहीं त पापा बना लेथे कुछ ना कुछ नाश्ता खाना वगैरह, मैं बर्तन धो देता हूँ, ऐसे चलथे हमर। अब पापा ह बनाही, भाई बनाही खाना वाना, मम्मी आज थोड़ा ठीक नहीं लगत है, कल से फिर चालू हो जी। यहाँ आधे समोसा बड़ा, मोर मुंह में पानी आ गे, ये चटनी तो देख के अउ मजा आ जाथे चना। ये हमर गाड़ी में पेट्रोल खत्म हो गया, ये तो इनके पास आ गए। तो चलथन पेट्रोल टंकी अउ डला के आथन। हमन फिर वैसने डलाबो, 110 के डलाहबे। जानथव ना, कभी 105 के डलाथव, 205, ऐसे टाइप के डलाथन, काटा मत पड़े ऐसे करके ते डलाथन। अब पंकज आ गए, हम दोनों के दोनों जाबो अब वापस राजन के घर पास, वहाँ पास होही हमर भोजन। अब बताहा वो का का चीज़ हवय। हमन आ गए 4-5 किलोमीटर दूर राजन के घर, अउ अंदर चलथन, अउ बहुत झन दोस्त मन आ गए, कोई कोई हवा। तो चलिए चलथन। चुपचाप हो मन। अरे, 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 अरे। हेलो गाइस, अबे, एक बात क्या पता है? यूपीएससी। एमए होता है क्या? यूपीएससी की तैयारी कर रहा लड़का। एमए होता है क्या? ये देखो, यूपीएससी। क्या लिखा है रे? क्या होता है? पहले भारतीय राजधानी। फायदा बता मेरे को। यही सब मैं भी लिखूंगा सोचता हूँ, लेकिन वो फट जाता है। इसका बीएड कर। हाँ। नहीं, नहीं, एमए में क्या फायदा रहता है? एमए होता क्या है? एक विषय लेके तू एमए कर सकता है। जैसे मैं कोई सब कर रहा हूँ। मैं राजनीति के विषय लेके एमए करूंगा, ऐसा बोल। अच्छा। जैसे कि मैं हिस्ट्री वाला हूँ। अब तो तू नहीं पता, तू आईटीआई वाला है, तू प्राइवेट। साहित्य। संजय, एक बात बताऊंगा तेरे को। देखो दोस्तों, सब दोस्तों बना के यहाँ। अबे, तो हिंदी साहित्य भी ले सकते हैं क्या रे? हाँ। और एक चीज, संजय, तेरे को एक चीज बता रहा हूँ। तो यूपीएससी की तैयारी करत लड़का है। मत दिखाना, वो सब मत दिखाएगा। सही बात है, ले दिखा दिए, कुछ नहीं हुआ है। हाँ, तो मान ले, एमए हो गया, हमन कुछ भी ये सब करता है ना, पढ़ाई लिखाई के तो ज्यादातर दिखावा नहीं, चुपचाप वाला करता है, जो भी दोस्त करता है ना, मन हा, चुपचाप पढ़ाई लिखाई, बताबे नहीं करन कि ये ये करत है, बस दूसरा ला लगना चाहिए, निठल्ला घूमत है, अंडरग्राउंड थोड़ा बहुत होथे ओला नहीं दिखावा। और खैर, अभी पढ़ाई वढ़ाई चलबे नहीं करत है, कम हवे, लेकिन जेन टाइम पढ़ता है ना, उस समय भी नहीं दिखावा नहीं। देखो, यही सब बात होथे, मैं जब भी साथ में मिलथन ना, तो मस्ती मजाक तो होथे ही बहुत ज्यादा, लेकिन पढ़ाई लिखाई बहुत ज्यादा बात होथे, जेला ब्लॉग में नहीं डाला मैं। अब अभी भी चलत देखो, आईएएस, यूपीएससी। अरे, एकर घर के बगल में जो पड़ोसी नए नए आए हैं, मतलब कुछ पता नहीं है, तो अपन दोस्त मन ला बुला लिस हे, त हमन जाबो भोज खाए बर। अब मोला अच्छा से ये नाम से पता है, काबर कि मैं छोटे रहूँ, तो हमार घर भी वाला उपवास रहा है, मम्मी पापा मन ह। तो अच्छा से पता है कि खट्टा वट्टा नहीं खाना रहा है, कैसे कैसे पालन करना रहिथे नियम, तो अच्छा से पता है नाम से। ठीक, अब बंद हो गया, चलथन, हाथ वाथ धो लो बढ़िया यहीं से, और उसके बाद चलथन बगल वाले घर। यूपीएससी क्लियर करके आए, तो हमन ला जाना है ये वाला घर में, येलो वाला में। और देख सकते हो, ये साइड दिखाथे फैक्ट्री वगैरह। ये राजन के फैमिली के हरे, बता राजन। यूपीएससी निकाले, कलेक्टर हवे, चलिए चलथन। बोल भाई। हम मेरे वीडियो थोड़ी ना देखेंगे, रखथन, यहाँ जाएंगे हम, चलथन। और ये हमारे दोस्त यूपीएससी पाँच के पाँच जन बस। ऊपर चढ़े। अरे राजन चिल्ला अपनी मम्मी। यूपीएससी क्लियर करे। यूपीएससी वाले छात्र में आए हैं। ये निकाला था यूपीएससी। महिला है। यूपीएससी निकालना है तो ये पढ़ना बहुत जरूरी है, ठीक है? सिलेबस यूपीएससी। ये बनेगा कलेक्टर। कैसे राजन? आईएएस का एग्जाम निकालेगा, यूपीएससी क्लियर करने वाला है। पेपर तो देखा, यूपीएससी पेपर रोज पढ़ना पड़ता है। कछुआ बढ़िया दिख रहा है। यूपीएससी निकाल रहा है ये सिलेबस देखो। यहाँ भी कबीर साहेब के फोटो छपे हैं, मतलब बहुत फेमस है। अच्छा, मानिकपुरी है, इसीलिए है। हमन साहू और ना मोहन मंथन कबीर साहब है। और राजन की मम्मी यहाँ बैठे अंदर में। आंटी, नागेश के मोबाइल बहुत बेहतरीन दिखथे कवर के साथ। इधर कवर इतना मस्त है ना यार। सैमसंग A23। चुटकी में यूपीएससी निकाल दूंगा मैं। कैसा क्या? चुटकी में यहाँ यूपीएससी निकाल। तो देख सकते हो, जैसे कि यहाँ सूर्यवंशम पिक्चर देखिए ना, अभी वही मिलेगा खीर। सूर्यवंशम के खीर हमन खाबो। चुटकी में यूपीएससी निकालहूँ बोला। चुटकी में ऊपर जाए। यूपीएससी निकालहूँ, कलेक्टर बनहूँ बोला एक के दिन में। यहाँ हमन हा यूपीएससी क्लियर करे बर कई साल लग जाथे, अउ सूर्यवंशम में हर हफ्ता यूपीएससी क्लियर कर देथे। तो ये देख सकते हो, चार झन कन्या बैठे हैं। चार कन्या, एक लंगुरवा। ये बच्चे लोग भी बैठे। यूपीएससी। ये चार कन्या। दीवार में देख, दीवार में देख। ये आ गया हमारा भोजन, देख सकते हो। आ गए हैं, फटाफट हो गया, फटाफट से। नागेन भोज खा के, जो चार झन कन्या रहिस, दो झन पीछे हवय दे, दो झन हे सामने। हमर राजन के घर वापस जात हन, अउ मैं बस का रहेंव लंगुरवा। हमन खट्टा नहीं खान, अच्छा नियम के पालन करन। तो अब हमन वापस जावत हन। संजय, मैं, नागेश, पंकज, चार झन जात हन अउ राजन ला छोड़ के ओकरे घर में वापस। जल्दी चलते हम लोग, धूप बहुत तेज है, इसलिए चश्मा लगा के वापस जात हूँ, अपन चश्मा ले लो। दोपहर में घूमत हन, बहुत बेकार लगत हे इस धूप में। ओकर बाद आके ना सो गे रहें, सो के उठ के मस्त 5 बज के अभी शाम को आया हूँ मैं इस साइड। देखो, एकर अभी आधा काम चलत ये। आज ये हो गे दे, बॉर्डर डल गे चारों साइड, अउ ऐसे ऐसे खंभा टाइप के वो डल गे कॉलम, ओमा भराही अउ दीवाल उठी अब से कमरा एमा। ओकर बाद चलथन वापस नीचे। ट्रैक्टर नया लाए हूँ अभी रील्स वगैरह में बनाए बर मैं। एक लड़का वाला, एक लड़की वाला। लड़का वाला तो खैर रहिथे, लड़की वाला कैरेक्टर अभी लाए हूँ, कुछ कुछ बनाना रहिथे तैसे करके। तो मजा आइस, अभी एक ठो रील्स बनाए हन। तो एती देख सकते हो, ये हरे षष्ठी मंदिर और षष्ठी मंदिर के जस्ट बगल में यहाँ मूर्ति बना है। आगे अभी मूर्ति जहाँ जहाँ बनत देखो, गणेश हमर चौक बर, मतलब हमन सब छोटे छोटे जो जो हन ना बैठाबो ऐसे करके सोचे हन, त मूर्ति देखे बर आ गए हन हमन। देखथन कौन सा अच्छा लगथे। ये देखो सब लड़का मन आ गए। ये देखो। एक ले ले वो भाई। देखत हन अभी कौन सा वाला अच्छा लगही, ओकर बाद बुक कराना है। ये देखो, अभी दुर्गा माता, यहाँ देती दुर्गा माता बनत हे पूरा। अरे सब लड़का मन आगे देखो, ब्लॉगिंग करत हवे, ती दिखत नहीं तो। दे वाला बेहतरीन लगत है। हाँ, ये ठीक लगत। ये वाला बेहतरीन लगत है। ये वाला बात बहुत बेहतरीन लगत है। के सब लड़का मन आगे, धीरे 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 आगे। हमन देखत हन तो सोचत हन कि मस्त छोटे से रहना चाहिए और क्यूट टाइप के रहना चाहिए गणेश भगवान, क्यूट टाइप के छोटे, एकदम ज्यादा बड़े, चुप रहना बे। मस्त छोटे से क्यूट टाइप के रहना चाहिए और विसर्जन और जो बाकी डेकोरेशन ये वो ओमा ज्यादा अच्छा से लगाबो, ऐसे करके सोचत हन। और भाई चैनल ला तो पहली हमन ह बाल गणेश ज्यादा देखत हन, एकदम पगड़ी वाला भी बहुत बेहतरीन लगथे। तो ये सब बने के बाद शाइनिंग में बहुत अच्छा लगथे। तो देखत हन ये दे पूरा पूरा हमर मोहल्ला के लड़का मन आगे, भाई भी हवय सब। देखत हन कौन सा अच्छा लगथे। नहीं होई त फोटो देख के बनवाबो, ऐसे बनाना ऐसे करके, अगर नहीं लगही त। इस साइड बनत हे सांचा में हाथ के डिजाइन वगैरह, ये देखो पीछे भाई वगैरह चले। इसीलिए प्रॉब्लम है, अपना मन से सब बना देता है। आप लोग डिजाइन दोगे, उसमें टाइम लगेगा। नहीं लगेगा ना, ज्यादा नहीं। सुपरमैन चाहिए मेरे को, सुपरमैन। आज शक्तिमान वाला बनवाने का। मस्त छोटे से और क्यूट टाइप से रहना चाहिए और बाकी मैनेजमेंट में अच्छा से होही। 6 फीट। चलो, चलो। देख सकते हो कत्ता बड़े ही। अरे हट रे, मोर देखन दे बाबू। अरे चल ना बे, पिक्चर मत बनाना।